कच्छी कुम्हार जमात को मुबारकबाद पेश करता हूँ। एक बहुत अच्छा फैमिली मेला उन्होंने सजाया है। यकीनन जो हमारा लियारी है, ये हमेशा से इन चीज़ों का गढ़ रहा है। सरगर्मियाँ हो, सियासी हो, खेलों की हो और आपको पता है, लोग कहते हैं ना, लियारी में जाने के लिए लोग डरते हैं, लियारी जाना है तो ये लियारी के ज़िंदा दिल लोग हैं। लियारी सभिनी खां बहितरीन ग्राउंड आहे। हेॾा हर साल फेस्टिवल थिए थो त आउं चवंदुसि की लई असांजी जमात लई ख़ासि आहे, कच्छी बिरादरी लई ख़ासि आहे। ऐं KTN जो शुक्रगुज़ार आहियां, जंहिं असांजे हिन इवेंट में, असांजे हिन फेस्टिवल प्रोग्राम में अची करे मान ॾिनो आहे। असांजा ही इवेंट हर साल थींदा रहंदा आहिनि। ही कराची जहिड़े शहर में ऐं लियारी जो इलाइक़ो हुजे, हिते को अहिड़ा तफ़रीगा, अहिड़ो का वॾा पार्क न आहिनि जिथे माण्हू इंजॉय करे सघनि। ही कच्छी कुंभार कम्यूनिटी आहे, हर साल पंहिंजो हे इवेंट कराए थी, इन जे लाइ त असांखे, असांजे ॿारनि खे तफ़रीगा मिले। फैमिली फेस्टिवल आहे जेको एंटरटेनमेंट जे लाइ। इन में जेके आहिनि से मुख़्तलिफ़ क़िस्म जूं न सिर्फ़ फैमिली जे लाइ एंटरटेनमेंट हूंदी आहे, पर इन में कम्यूनिटी जे हिसाब सां हिकिड़ो मेल जोल जो हिकिड़ो सिस्टम बि हिकिड़ो जोड़ियो वियो आहे, जंहिंमें हिकिड़ो कोऑर्डिनेशन जेको जे हिसाब सां बि हिकिड़ी आहे, छो त हिकिड़ी कुंभार जमात, हिकिड़ो आल सिंध कुंभार इतिहाद आहे, पूरी हिकिड़ी कम्यूनिटी आहे। फेस्टिवल रखियासीं असां असांजी बिरादरी लाइ करे। हिकिड़ो फैमिली फेस्टिवल जो अरेंजमेंट कयासीं। उनजे अंदरि सुबुह फन गाला जो प्रोग्राम हो स्कूल जे ॿारनि जो नंढड़े जो। तंहिंजे अंदरि गवर्नमेंट जा स्कूल हुआ, प्राइवेट हुआ, सभु मिलाए करे तक़रीबन 24 जे क़रीब स्कूल हुआ। हुन खां बाद इहो असांजो कल्चरल डे आहे बिरादरी जो, असांजे कुंभारनि जो, जेको असां मटीअ जो कमु वग़ैरह कयूं था, हुनजो आहे। हिन ग्राउंड में असां हर तमामु सहूलियतूं असांजी बिरादरी खे ॾिनासीं। अलहमदिल्ला, इहो ॾाढो बहितरीनु इवेंट आहे ऐं हिते जेका कच्छी कुंभार जमायत आहे, उनखे आउं जस ॾियां थो, जंहिं मुख़्तसर अरसे में हिकु बहितरीनु प्रोग्राम अरेंज कयो आहे। हिन खां अलावा रुॻो न सिर्फ़ु हीउ प्रोग्राम, पर हिन जो ॿियो जेको प्रोग्राम आहे, तइलीम ते आहे, हेल्थ ते आहे या ॿियो कुझु आहे, उहो ॾाढो क़ाबिल तारीफ़ आहे। असांखे फ़ख़्रु आहे हिन जमायत ते। ज़्यादा खुशी की बात यह है कि इन लोगों का शऊर देखा है। हम सब ने मिलकर काम करना है तो इंशाल्लाह हमने और आगे जाना है। आज ये इवेंट जो है, वो कल्चर फेस्टिवल है, जो कुंभार बरादरी की तरफ से रखा गया है और ये हर साल होता है और मेरी बड़ी खुशकिस्मती है कि मैं हर साल यहाँ पर शरीक होती हूँ। आपने देखा कि लियारी के इलाके में कुंभार बरादरी कितनी बड़ी तादाद में है और आज कितने पुरजोश और कितने खुश नज़र आ रहे हैं और मैं ये समझती हूँ कि तमाम कच्छी बरादरियों को इनकी तकलीद करते हुए इस तरह के फेस्टिवल के प्रोग्राम रखने चाहिए, ताकि हम अपने बच्चों को बता सकें कि हमारा क्या कल्चर है और हम किस तरह अपने कल्चर से मोहब्बत का इजहार करते हैं।